फैज़गंज भर सां तालिमी इदारा बंदि रखण ख़िलाफ़ु मुख़्तलिफ़ धुरनि तरफ़ां एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो पकाचांग में सियासी समाजी धुरियुनि वारदइनि शागिर्दनि तरफ़ां तालिमी इदारनि जी लॻातार बंदिश ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाज़ो करे नारेबाज़ी कई तस्वर बाक़ी खादम शर अलताफ़ सिंधी अब्दुल गनी बेग मोहम्मद ऐं ॿिनि जी अॻुवाणी में मुख्य चौक ते एतिजाज जी उन मौक़े ते अॻुवाणीनि चयो त गुज़िरियल ॾेढ साल खां मुसलसिल तालीमी इदारनि खे ताला लॻल आहिनि जंहिंजे नतीजे में मासूम ॿारनि जो तबाही किनारे ते पहुची चुको आहे हुननि चयो पूरे मुल्क अंदरि मार्केटूं फैक्ट्रियूं कारोबारी मर्कज़ शादियूं लखनि खां मथे जा मज़हबी इजतमा थी रहिया आहिनि पर तालिमी इदारनि में कोरोना पखेड़ जो जवाबु बंदिश विधी

त सिंध हुकूमत ई असां सम्झूं दौर में हिन जदीद दौर में ई जदीद हिकिड़ो सिस्टम आहे जदीद पॉलिसी आहे जंहिं ते, ते, ते सिंध खां तइलीम खसण जो ऐं मुस्तक़बिल जेको असांजो आहे नौजवान जेके आहिनि कॉलेजनि जा शागिर्दु आहिनि तबाहु करण जे लाइ शहरनि मुतालबो कयो त एस ओ पीस ते सख़्ती सां अमल कराईंदे तालीम जारी रखण जा उपाउ वठणु घुरजनि त जीअं किरोड़े मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल तबाहु बची सघे इर्शाद लाशारी सिन टी न्यूज़ फैज़गंज